जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ। म गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण। आज मार भाईयो, पूरे भारतेर गोरून स्वाभिमान वाटे असी एक घटना, ओरे साथोसाथ दुःख वाटे असी एक घटना आपण पूरे भारतेर माई घडगीच। घटना अस छ क तमने हमने सेन मालम छ, लारेर 7-8 दनेती भारत पाकिस्तानेर सारे युद्ध चालरो छ। अन काल परमे दन ए युद्धेर माई आपणे गोर समाजेरो एक हीरा, एक गोरूरो लाल, गोर सैनिक, भारतेरो सैनिक मुरली नायक, जे की आंध्र प्रदेशेती छ, जना भारत पाकिस्तानेर युद्ध आब चालरो छ, वो युद्धेर माई वो शहीद वेगेच। ई घटना आपणे सारू दुःखेर तो छच, पण ओरे साथोसाथ पूरे भारतेर गोरून एक गर्वान्वित करे सरकी घटना छ। तो मार पूरे भारतेर गोर भाई भेन सगाशळ गणगोत, ओरे साथोसाथ नाळे नाळे संघटनार सारी प्रमुख, नाळे नाळे क्षेत्रेमार सारीच गोर भाई भेन सगाशळ गणगोतेन मार एक मारोजा छ क मुरली नायकेन आपण सारी वेताळीन जेन जेन शक्य छ, जू जू शक्य छ जू ओरो फोटो लगाडताळीन ओन आपण हर्द करेर छ। ओर नामेती 1-2 मिनिटेरो एक स्तब्ध रेताळीन ओन हर्द करिया। आस मार सेन मारोजा छ। मार भाईयो, फक्त आपण गोरूरच ई हीरा शहीद वेगोच करन कोनी, पण ओरे साथोसाथ भारतेमेर अनेक सैनिक ये युद्धेर माई शहीद वेगेच, ओनून सुद्धा आपण हर्द करेर छ। अन विशेष करन आपण मुरली नायक या आपणे सारू घणो, आपणे समाजेरो एक नाम मोटो किदो छ, देशे सारू बलिदान दिनो छ, केन मुरली नायकेन भी ये निमतेती आपण भारतेर सारी गोरभाई ओर फोटो लगाडन किंवा जेन जू जमच जू एके जागा आताळीन सारी वेन ओन हर्द करिया, ओर स्मृतीन आपण अभिवादन करिया, केन मार सारीन विनंती छ। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।